न्यूज़ 36 के जम्मो देखइया मन ला सुनील टाइगर के जय जोहार। अउ ये बेरा के बड़का समाचार आवत हे कुरुद ले। उहाँ जो वर्तमान विधायक हे अजय चंद्राकर, ओला धमकी मिले रहिस हे, जान से मारे के धमकी देहे गए रहिस हे। ये मामला ल लेके विधानसभा म सवाल भी उठे रहिस अउ ये मामला म आज कुरुद बंद करे गए हे। त कुरुद कइसे बंद करे गए हे, कोन बंद करे हे अउ का हे पूरा मामला, एला आवा जानथन हमर डिजिटल रिपोर्टर रुपेश साहू जी ले। रुपेश भाई, जय जोहार। हेलो रुपेश जी, जय जोहार। जय जोहार सुनील। रुपेश भाई, ये जो मामला हे कुरुद के, ये मामला आखिर का हे, पूरा थोड़ा विस्तार से बतावा तो। जी सुनील जी, ये मामला हरे कुरुद विधानसभा क्षेत्र के जो विधायक हे अजय चंद्राकर जी, ओला जान से मारे के धमकी दुर्ग जिला के एक रेत माफिया के द्वारा दे गे हावे। अब ये बात ह विधानसभा क्षेत्र कुरुद वासी मन ला रास नहीं आवत हे, वो मन ह विरोध प्रदर्शन करत हावे और कुरुद नगर ला बंद करे के आह्वान करे रहिस हे। अब आज पूरा कुरुद ला बंद करे रहिस हावे और एमे भाजपा के कार्यकर्ता और कुरुद नगर के व्यवसायी प्लस पूरा जो है विधानसभा क्षेत्र के वासी मन ह पूरा कुरुद नगर ला बंद करे रहिस हावे और विरोध प्रदर्शन करत हावे। तो रुपेश जी, ये जो मामला हेवय, तो ये मामला ह कब के, धमकी माने चंद्राकर जी ला कब मिले रहिस हे, कतका दिन पहिली के बात हे? ये मामला हरे कुछ दिन पहले सुनील जी, जो कुछ दिन पहले विधायक अजय चंद्राकर ला फोन कॉल के माध्यम ले जान से मारे के धमकी मिले रहिस हे, जेकर कारण विधानसभा सत्र में ये बात ला भी भाजपा के विधायक मन के द्वारा उठाए गे रहिस हे। और आज जो है वो ह कुरुद विधानसभा क्षेत्र में नगर बंद करे गे हे। तो ये मामला ह, जैसे आप मन बतावत हा कि कुछ समय पहिली के, तो का एमा एफआईआर वगैरह भी होए हे? अउ कोन व्यक्ति द्वारा ये धमकी देहे गए रहिस हे, का एकर भी पता चल चुके हे? जी सुनील जी, सूत्र के द्वारा जानकारी मिले हे कि एमे एफआईआर दर्ज नहीं करवाए गए हावे और एकर बर विरोध प्रदर्शन ही करे जावत हावे कि सरकार हे तो सरकार हा एमे कुछ उचित कदम उठाही, ऐसे करके जो भाजपा के कार्यकर्ता मन हे विरोधकर्ता, ओकर ये सब कहना हे। तो रुपेश जी, मैं ये जानना चाहत रहे हूँ, हमर दर्शक मन भी जानना चाही कि माने जैसे एफआईआर नहीं करवाए गए हे तो का सरकार ह एमा कोन प्रकार से कदम उठा सकत हे? एला लेके कोई चर्चा चलत हे का, कोई बात चलत हे? कार्यकर्ता मन के कहना ये हे सुनील जी कि सरकार ओकर हे और जो विधायक हे अजय चंद्राकर जी, वो ह विधानसभा के एक सदस्य हरे, तो विधानसभा अध्यक्ष और जो जिम्मेदार हे ओकर प्रति ओकर ये कर्तव्य बनथे कि ओकर सदस्य सही सलामत रहे, ऐसे करके ओमन ह एफआईआर दर्ज नहीं करवाए गे हवे और ये ह सरकार ला जगाए के प्रयास करत हे करके ओकर कार्यकर्ता मन के जो है बात वैसी टाइप के है। नहीं, बात अपन जगह वो मन के सही है, लेकिन का लगथे कि बिना एफआईआर दर्ज करे, जब तक भाई एफआईआर ह एक प्राथमिकी है, जेकर से सरकार तक ये खबर पहुंचथे कि हाँ, ऐसे घटना हो हे, ओकर बाद ही कुछ एक्शन ले जाथे। तो बिना एफआईआर दर्ज करे का लगथे कि सरकार कुछ कदम उठा सकत हे? जी सुनील जी, एमे एफआईआर दर्ज करवाना चाहिए, लेकिन एमे एफआईआर दर्ज नहीं करवाए गए है। अब देखना ये होही कि आगे की जो प्रोसेस का चलत है। अच्छा, आज जैसे कुरुद बंद करे गए हे, तो हमन देखत हन आचार संहिता लग चुके हे, तो आचार संहिता लगे के बाद कुरुद बंद के आह्वान होए हे, त का ये आह्वान कोई पार्टी द्वारा करे गए हे या वहाँ के जनता मन स्वस्फूर्त माने बंद करे हे? जी सुनील जी, ये नगर बंद के जो आह्वान है वो नगर के व्यापारी और कुरुद विधानसभा क्षेत्र के जतना नगरवासी है ओकर मन के द्वारा ये कुरुद बंद के आह्वान करे गे हवे। अच्छा। तो माहौल कैसे हेवय? जैसे बंद हेवय, आज पूरा कुरुद बंद करे गए हेवय, तो माहौल कैसे है? का कोई प्रकार के आक्रोश दिखत हे? जी सुनील जी, कुरुद बंद के जो माहौल है वो 12 बजे तक कुरुद में पूरा दुकान मन ह बंद रहिस हे और अब 12 बजे के बाद जो दुकान मन है वो मन ह खुला है। अउ लोगन के का कोई आक्रोशित जुलूस वगैरह निकले हे या कोई विरोध प्रदर्शन ऐसे टाइप के कुछ? नहीं, ऐसे टाइप के कोई यहाँ दृश्य सामने नहीं आवत है सुनील। माने शांतिपूर्वक विरोध प्रदर्शन करे जात हे, कहे जा सकत हे। शांतिपूर्ण तरीका से आचार संहिता ला ध्यान में रखते हुए ये जो कदम उठाए गए हवे, और देखना ये होही कि सरकार हा और आगे जो कार्यकर्ता है, नगरवासी मन अउ का करना चाहत हे। जी बिल्कुल, रूपेश जी। अउ रूपेश जी, आप मन बहुत बढ़िया जानकारी एमा दिया, आप मन के धन्यवाद। फिर आप मन ले जुड़बो नवा जानकारी के संग। जय जोहार। जी, जय जोहार। भाई, विधानसभा के सदस्य होए के नाते, एक विधायक होए के नाते छवि ह बहुत अच्छा व्यक्ति के रथे। अउ ऐसे व्यक्ति, जनप्रतिनिधि ला जब कोई धमकी देथे, त बिल्कुल ओकर चाहने वाला मन विरोध करबे करही। तो ये विरोध हमन ला कुरुद म देखे ला मिलत हे, लेकिन ये शांतिपूर्ण विरोध हे, काबर के पूरा छत्तीसगढ़ म अभी आचार संहिता लग चुके हे अउ आदर्श आचार संहिता म आदर्श तरीका से ही विरोध प्रदर्शन करे जात हे। तो अभी हमन आप मन ला जानकारी देत रहेन कुरुद ले, अउ आघू अउ एमा जैसे अपडेट आ जाही, आप मन ला बतात जाबो। तब तक बा देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36। मैं आप मन ले भेंट करिहौं फिर एक ठी छोटकन ब्रेक के बाद।